नमस्ते जी, कैसे हैं आप सब। अगर आप भोजपुरी शायरी को पसंद करते हैं तो आप हमारे मिजाज म्यूजिक शायरी चैनल को जरूर सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं। धोखा देवे में माहिर बाई जबाना, धोखा देवे में माहिर बाई जबाना। हम केकरा पे भरोसा करी, हंसी उड़ावे उहे जेकरा से दिल के बात कहीं। खंजर के जैसन बात से ही घात करत, हाँ खंजर के जैसन बात से ही घात करता। मतलबी बाई दुनिया आखिर करी भी त का करी। जेके आपन समझने आज उहे धोखा देला, जेके आपन समझने आज उहे धोखा देला। भुला के इंसानियत आज उहे मजा लेला। सुनले रहे कि रंग गिरगिट ही बदलेला, हाँ सुनले रहे कि रंग गिरगिट ही बदलेला। भगवान तू गजब के इंसान बनौला, ई अनेकों रंग बदल लेला। बाबा विश्वकर्मा के महिमा अपार बा, बाबा विश्वकर्मा के महिमा अपार बा। स्नेह के सागर हवन अपार दुलार बा। बाबा के नाम से ही काम बन जाला, हाँ बाबा के नाम से ही काम बन जाला। इनके रचना से ही आज ई लौकत सुंदर संसार बा। बाबा विश्वकर्मा के ज्योति से नूर मिलेला, बाबा विश्वकर्मा के ज्योति से नूर मिलेला। सबके दिल के सुरूर मिलेला। बाबा विश्वकर्मा के नाम लेके त देखा, हाँ बाबा विश्वकर्मा के नाम लेके त देखा। कुछ ना कुछ फल जरूर मिलेला। मोदी के रंग में रंगाइल बा दुनिया, मोदी के रंग में रंगाइल बा दुनिया। चर्चा इनकर बिजोड़ बा, दुश्मन के मन आज थोर बा। फिर से पीएम बनके देश के नाम ऊंचा करता, फिर से पीएम बनके देश के नाम ऊंचा करताड़न। सगरो इनके तस्वीर बा। मन के इच्छा मोदी के, मन के इच्छा मोदी के भगवान तू पुराव। विश्व के कोना कोना में तू इनके जनाव। असही पीएम बनके देश के नाम ऊंचा कर, असही पीएम बनके देश के नाम ऊंचा करस। हे भगवान इनकर उम्र हजारों बरिस बढ़ावा। दिन रात मेहनत कके चाहत रहे, दिन रात मेहनत कके चाहत रहे। खुशहाल घर वालन के रखी, दिन रात मेहनत कके चाहत रहे कि खुशहाल घर वालन के रखी। लेकिन का बताएं, जतना भी कैने नजरों में नीचे ही गिरत चल गई। नेक इरादा रहे कि हमसे खुशहाल परिवार रहे, नेक इरादा रहे कि हमसे खुशहाल परिवार रही। चेहरा पे खुशी सबके रहो, बस गम हम सही। लेकिन का बताई अब तो पल पल ठोकर मिलता, हाँ अब का बताई पल पल ठोकर मिलता। दिल के बात अब केकरा से कहे। गजब के दुनिया बनौले भगवान,
गजब के दुनिया बनौले भगवान, एहमे त बस झूठ के ही बोलबाला बा। सच्चाई तो बस किताब में ही होला, सच्चाई तो बस किताब में ही होला। हाँ, हम करीब से देखले बानी, सच बोले वाला के ही मुंह काला बा। मन बेचैन बा हम का करी, मन बेचैन बा हम का करी, कुछ बुझात नइखे। साचो दिल भीतरे रोता, अब हंसल जात नइखे। जी तो चाहता कि दुनिया ही छोड़ दी, हाँ जी तो चाहता कि दुनिया ही छोड़ दी, लेकिन जकड़ ले बा जिम्मेवारी ही इतना कि दुनिया भी छोड़ल जात नइखे।